परम गुरु ते सुस्वागतम गुरु ते, गुरु ते। स्वागतम स्वागतम गुरु ते, शुभ स्वागतम गुरु ते। मेरा तार प्रभु संग जोड़, ऐसा कोई संत मिले, ऐसा कोई संत मिले, ऐसा कोई संत मिले, ऐसा कोई संत मिले। मेरा तार प्रभु संग जोड़, ऐसा कोई संत मिले। मेरा तार प्रभु संग जोड़, ऐसा कोई संत मिले। मन मेरा रोके नहीं रुकता, मन मेरा रोके नहीं रुकता। कोई मेरे मन को तार प्रभु संग जोड़, ऐसा कोई संत मिले। श्री राम जय राम जय जय राम। धर्म प्रेमी बंधु, मैं सारे कोला प्रथम पैह्ले जि'नें अपने पुत्र दा कारज रचे दा, इस कारज विच पैह्ले परमात्मा गी न्योता दित्ता, कार्ड दित्ता, सत्संग रखाया, संगत गी बुलाया। मैं परम पिता परमात्मा अग्गें प्रार्थना करना कि बच्चे दा जीवन सुखमय बचे। धर्म प्रेमी बंधु, अस कोई शुभ कार्य करने आं ते रिश्तेदारें गी कार्ड दिन्ने आं। परमात्मा गी कार्ड देना होऐ, भगवान गी सद्दना होऐ, सत्संग दे माध्यम कन्नै परमात्मा उस घरै विच आई जंदा जित्थै। फिर सत्संग दे विच परमात्मा गी सद्दना की? इस करियै कि जि'यां रिश्तेदारें गी सद्ददे ना, इ'यां परमात्मा साढ़ा सारें कोला, रिश्तेदारें कोला बड्डा रिश्तेदार। परमात्मा दा इन्ना गूढ़ा नाता जीव कन्नै पिछले जन्म विच बी है हा रिश्तेदार, ते अज्ज बी है ते अग्गें बी होग। बाकी नाते टुट्टी जाने आह्ले ने, परमात्मा आह्ला पक्का नाता ओह् टुटदा नेईं। ओह् ऐसा रिश्तेदार ऐ। दूआ ओह्दा कारण एह् होंदा कि हे परम पिता परमात्मा, तू सर्वशक्तिमान है, साढ़े कारज विच आ, साढ़ा कारज निर्विघ्न संपूर्ण होई जा, ओह्दे च कोई विघ्न नहीं। दूआ कारण एह् होंदा सत्संग रक्खने दा। त्रीया कारण केह् होंदा कि सत्संग करने वास्तै जेह्ड़ा कोई संत औंदा, ओह् ज्ञान दिंदा कि इंसान दा जीवन केह् ऐ, इंसान ने अपना जीवन कि'यां बतीत करना चाहिदा, इंदियां मर्यादां केह् न, एह् संत समझांदा कि जीवन विच चार अवस्था होंदियां जिंदे विच जीवन लंघदा है। पैह्ली अवस्था होंदी जिदी आयु 25 साल तक होंदी। इ'नें च'ऊं आश्रमें बिच्चें लंघने पौंदा। पैह्ला आश्रम होंदा बाल ब्रह्मचारी। एह्दे बिच केह् मर्यादा होंदी? जे कोई पुत्तर ऐ ते उन्नै केह् करना चाहिदा ऐ? उन्नै माता-पिता दी आज्ञा दा पालन करना चाहिदा ऐ, अच्छे बंदे दा संग करना चाहिदा ऐ, परमात्मा दी भक्ति करनी चाहिदी ऐ। एह् बाल ब्रह्मचारी आश्रम ऐ। एह्दा नांऽ केह् ऐ? बाल ब्रह्मचारी आश्रम। ते जे कोई धी होऐ ते ओह्दी केह् मर्यादा, उन्नै केह् करना चाहिदा? उन्नै माता-पिता दी आज्ञा दा पालन करना चाहिदा ते ऐसा कोई कार्य नेईं करना चाहिदा जेह्दे कन्नै माता-पिता गी शीश निंदा करियै चलना पवै। एह् उन्नै मर्यादा दा पालन करदे-करदे फिर एह् संत समझांदे कि 25 साल बाद जिसलै ब्याह होई जंदा ते फिर दूआ आश्रम लग्गी जंदा, दूए आश्रम च प्रवेश होई जंदा ब्याह बाद। ओह् केह्ड़ा आश्रम ऐ? गृहस्थी आश्रम। पैह्लें केह्ड़ा हा? बाल ब्रह्मचारी आश्रम। जिसलै बाल ब्रह्मचारी आश्रम हा ते जेह्ड़ी धी ही उसी सारे धी गै आखदे हे, नूंह् कोई नहा आखदा, सारें दी धी। जिसलै ब्याह होई जंदा फिर कुसै दी नूंह् बनी जंदी। ते जे पुत्तर होऐ ते ओह् केह्, ओह्दी कोई जिम्मेवारी नेईं। जे घर सौदा मुक्की जा ते बब्बै गी चिंता हो, जे कपड़ा फट्टी जा, सौदा मुक्की जा ते पुत्तरै गी टैंशन नेईं, बब्बै गी टैंशन होंदी। ते जिसलै ब्याह करी लैंदा ते फिर ओह्दी जिम्मेवारी बनी जंदी, ओह् बी गृहस्थी आश्रम च प्रवेश करी जंदा। फिर जेह्ड़ी बगानी धी ब्याहियै आंदी, उन्नै सस्सू सौह्रे कोला नेईं मंगना, उन्नै अपने घरै आह्ले कोला मंगना। ओह्दे पर ज्यादा हक ऐ, उन्नै उसी गै आखना। फिर ओह् गृहस्थी आश्रम च प्रवेश होंदा ऐ ते एह् संत समझांदे। अज्ज समझाने दा टैम कुसी ऐ ते समझने आह्ले बी कुत्थै? एह् जेह्ड़ा गाना पांदे न, एह्दे च किन्नियां चीजां होंदियां? चार चीजां। इक लोहे दा छल्ला होंदा, इक मोहरी आह्ला त्रामे दा पैसा होंदा, इक सैंती सरेआं बद्धी दी होंदी गंढी, पंता ने मैंतरी ऐ, ते इक कौड़ी होंदी। ओह् कैह्ली बद्धी दी होंदी? छल्ला आखदा लोहे दा, जे मेरे बिच्चें लंघी सकना ऐ ते ब्याह करी लै, ते नेईं ते नेईं कर। ब्याह करने दे बाद बंदा मर्यादा बिच ते फसी जंदा, उसी पालन करने पौंदा। जे पैसा कमाई सकना ऐ ते तां ब्याह करी लै, जेह्ड़ा पैसा बद्धे दा ओह् एह् दर्शांदा। जे पैसा कमाई सकना ऐ, बगानी धी गी खलाई सकना ऐ, खर्चा देई सकना ऐ, ते ब्याह करी लै, नेईं ते नेईं कर। ते सरेआं कैह्ली बद्धी दी होंदी, सैंती सरेआं? भई लाड़ा इक होंदा ते दिक्खने आह्ला 1000 बंदा होंदा, कुसै दी नजर निं लग्गी जा, रूप सड़े दा। सैंती सरेआं तां बद्धी दी। कौड़ी कैह्ली बद्धी दी होंदी? कौड़ी इस करियै बद्धी दी होंदी भई जे तूं पैसा बी निं कमाए, छल्ले बिच्चें बी निं लंघे। छल्ले बिच्चें लंघने दा मतलब ऐ कि घरै दे बिच बज्झी जाना, पैह्लियां गलतियां सारियां सज्ज सारियां छोड़ी ओड़नियां, टैमा दे घर औना ते बगैर पीते घर औना ते घरै दे बारे च सोचना, छल्ले बिच्चें लंघना। नेईं ते उ'नेंगी पुच्छी लैओ जेह्ड़े कीते दे, नंगे ते नेईं। ते जे फिर तूं इ'नें गल्लें दा पालन नेईं करें, ते फिर तेरे घर आह्ली ने बी तेरा मुल्ल कौड़ी पाना ऐ, तेरे बच्चे बी तेरा मान सम्मान नेईं करना, भामें तूं बब्ब गै। फिर तेरे धियें पुत्तरें ते घर आह्ली ने बी तेरा सम्मान नेईं करना। जे तूं चाह्ना ऐ मेरे घर आह्ली सीता आंगर होऐ, ते तुगी बी राम बनने दी लोड़ होनी ऐ, रावण बनियै तूं बी निं आवें, रावण ते सीता दा मेल नेईं। एह् पंडत समझांदा। फिर जेह्ड़ा पति ऐ, जिसलै ब्याह होंदा ते उसी आखदे विष्णु रूप ऐ। ते घर आह्ली केह् होई? लक्ष्मी। फिर घर आह्ले ने अपने घर आह्ली गी लक्ष्मी समझना चाहिदा ना, गाली ते निं देनी चाहिदी। लक्ष्मी गी कोई गाली देऐ ते लक्ष्मी घरा चली जंदी ऐ, फिर उस घर च लक्ष्मी बास नेईं होंदा, धन। ओह् जागत कुत्थै जेह्दा ब्याह ऐ, जिन्नै समझना, जिसी सना दा में, ओह् ते इत्थै लब्भा दा। घर आई गी केह् समझना? लक्ष्मी। और घर आह्ली ने अपने पति गी विष्णु भगवान समझना। ओह् भामें मंदर जान ते भामें नेईं जान, परमात्मा उं'दे पर खुश होंदा ऐ। स्त्री पतिव्रता धर्म दा पालन करै ते पुरुष पत्नी व्रत करै। पत्नी व्रत, जनानियां ते व्रत रखदियां, बंदे बी कदें रखदे व्रत घर आह्ली दे नाम? में सना करना कि उ'न्नै बी व्रत रखना चाहिदा। सुनो ना, एह् परंपरा कु'न्नै बनाई? जिस बेल्लै माता सीता ब्होई दी अयोध्या बिच आई ते भगवान राम ने आखेआ, "सीता, मेरे कोला किश मंगी लै।" ते माता सीता बोली, "जिसी विष्णु भगवान जैसा पति मिली गेआ, उ'न्नै होर केह् मंगना? तुस विष्णु भगवान दा अवतार ओ, तुस मेरे पति बने, मी होर केह् मंगना?" ते भगवान राम बोले, "सीता, तू मेरे कोला किश मंगेआ नेईं, में बिना मंगे तुगी किश दिन्ना। जा, में तुगी वचन दिन्ना कि जि'यां स्त्री पतिव्रता धर्म दा पालन करदी ऐ, इ'यां गै में तेरे अतिरिक्त अपने जीवन विच दूई स्त्री नहीं आनी।" मेरे पिता ने त्रै ब्याह कीते, माता कौशल्या, माता कैकेयी और माता सुमित्रा। मेरे बाबे भी केई केई, पड़दादे भी केई केई ब्याह कीते। जा, में मर्यादा च रखना कि मर्यादा बनाना ऐ कि में इक्कै ब्याह तेरे कन्नै कीता ऐ, में दूआ ब्याह नहीं करना। दूई स्त्री गी माता समान समझङ, भैन समान समझङ और पुत्री समान समझङ। जेह्ड़ी छोटी उसी पुत्री समान समझङ, बराबर दी गी भैन समान समझङ और अपने कोला बड्डी गी मां समान समझङ। इसी आखदे बंदे दा व्रत, पत्नी व्रत। स्त्रियें दे मरी जंदियां, चल चढ़ा पानी पीना, पानी नहीं पींदियां, भाएं बमार होन, पति दे नां दा व्रत। पति भामें शराब पी आवा, उसी नहीं पता मेरे घर आह्ली दा केह् हाल ऐ। एह् ज्ञान दियां गल्लां। और ओह् लोग भामें भक्ति मंदर नेईं जंदे, जेह्ड़े मर्यादा दा पालन करदे, भगवान उं'दे पर खुश। ते मंदर कोई रोज जा ते कम्म करै कबत्ते, ते मंदर पार नहीं लगदा, माता भी पार नहीं लगदा, शिव जी भी पार नहीं लगदा। कोई पुत्र रोज मंदर जा, शिव जी पर जल ढालै, रोज जा। 4 बजे बडलै गली च रौला पांदा, "आई जा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।" मत्थे पर त्रिपुंड लाए दा ते घर आनियै माऊ बब्बै गी गाली देऐ ते सत्त जन्म भक्ति करदा रवै ते शिव जी भी लब्भने आह्ला नहीं। लोकें दी नजरें विच भक्त लग्गग, परमात्मा दी नजर विच जीरो लग्गग कि नंबर ज्यादा। स्त्री ने बंदे दा सम्मान करना और बंदे ने अपने घर आह्ली गी लक्ष्मी स्वरूप समझना, एह् संत लोग समझन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, फिर उ'नें केह् करना चाहिदा? जिस वेले गृहस्थी आश्रम च प्रवेश होई गेआ, फिर उ'नें दौनें जीवें कोई गुरु बनाना चाहिदा, कोई संत दी शरण विच जाना चाहिदा ते कोई गुरु बनाना चाहिदा। फिर गुरु कनेहा बनाना चाहिदा ऐ? शैल समझी सोचियै परख करियै। जिस वेले कोई गुरु बनाई लैंदा ऐ, फिर ओह् छोड़ने जोगा नहीं रौंह्दा। दीक्षा गुरु बदलदा नहीं ऐ, शिक्षा गुरु बदली जंदा ऐ। शिक्षा गुरु होंदा ऐ जिदे कोला कोई ज्ञान मिलै, उ'ऐ गुरु ऐ। ते दीक्षा गुरु होंदा ऐ जिन्नै मंत्र दित्ते दा होंदा, ओह् निं बदलदा। शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को तन मन धन सब कुछ दे दे, ते गुरु ऐसा चाहिए जो शिष्य से कुछ ना ले। शिष्य कोला किश मंगै नेईं। कोई नाम लेइयै टैंका च रक्खी ओड़ै ते 20 सालें बाह्र कड्ढै ते कोरे दा कोरा गै रौह्ना, नामा ने पार कुत्थूं लाना, उसी ते खोह्लेआ गै नेईं टैंक तों। नाम लेइयै नाम दा सिमरन नेईं कीता, चिंतन नेईं कीता, ते उस नामा ने पार कि'यां लाना? इस करियै जेह्ड़ा गुरु नाम देऐ, ओह्दा चिंतन करना, सिमरन करना सवेरे शाम। ते करना कि'यां? चिंतन ऐसा कीजियो, खरे निशाने चोट, मन ईश्वर में लीन हो, हिले ना जीभा ओठ। जीभ बी अंदर नेईं हिलनी चाहिदी पढ़दे होई, बुल्ल बी नेईं हिलने चाहिदे, ओठ। मंत्र दी आवाज बाहर नेईं जानी चाहिदी, शब्द बाहर नेईं निकलना चाहिदा, शब्द गोपनीय हो। इस किस्म दा चिंतन करना, अंतर मन कन्नै चिंतन करना, अंदर गै अंदर ओह्दा सिमरन करना, जेह्दी आवाज बाहर नेईं आवै ते मन परमात्मा च लाई रक्खना। इ'यां गुरु दा चिंतन करना, शब्द दा चिंतन करना। एह् याद रक्खने आह्लियां गल्लां न, जि'नें गुरु बनाए दा ते सिमरदे न नाम दा चिंतन, एह् समझनियां न। अक्खां बंद न, अंतर मन कन्नै चिंतन होआ दा ऐ, मन परमात्मा च लग्गे दा ऐ, इ'यां परमात्मा दा ओह् चिंतन करना, शब्द दा चिंतन करना, बोलना नेईं। फिर अपनी कमाई बिच्चा, दस्सें नमें दी कमाई बिच्चा कोई जिन्ना मन आखै इन्ना दान करै। जि'यां पैह्लें सनाया, जिन्ना मन आखै। जे मन 50 रपेऽ आखै ते 100 निं चाढ़ना, जिन्ना मन आखै इन्ना चाढ़ना। परमात्मा पैसे दा भुक्खा नेईं ऐ, परमात्मा श्रद्धा और प्रेम दा भुक्खा ऐ। जेह्दे कोल पैसा नेईं ऐ, ओह् तन दी सेवा करी ओड़े, तां बी परमात्मा खुश होई जंदा। इस करियै चाह्ने आं कि जेह्ड़े परमात्मा दी भक्ति करा दे, सेवा करा दे, होर कोई कम्म नेईं करा दे, उं'दा खर्चा चले। इस करियै चाह्ने आं कि जेह्ड़ा मंदर च सेवा करा दा पंत, एह्दा टब्बर पली जा, एह् बी परमात्मा दी सेवा करा दा, ताइयें साढ़ा दान लगदा ऐ। परमात्मा नेईं मंगदा, ओह्दे लेई चाढ़ने आं। ओह् जेह्ड़ा उत्थै बैठे दा ऐ, जे उसी चाढ़े कोई, ओह् खाग उत्थै। ते चाढ़ना किन्ना? जिन्ना मन आखै। नेईं ऐ तुं'दे कोल, ते परमात्मा तां बी खुश ऐ जे थुआढ़ी श्रद्धा चंगी ऐ, प्रेम चंगा। परमात्मा मुल्लें नेईं बिकदा। जेह्ड़े मुल्लें बेचदे, ओह् पापा दे अधिकारी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। कृष्ण लाल की जय। दोनें जीवें परिवार गी पालना, बच्चें गी पालना, आपे बिच्चें प्रेम च रौह्ना। बच्चें गी पढ़ाई लखाइयै जिन्नी जिन्नी उं'दे कर्में च लिखी दी पढ़ाई ऐ, ते यथासाध्य कम्म लाइयै उ'नेंगी ब्याहियै, फिर 50 साल दी आयु दा बाद उ'नें वानप्रस्थ आश्रम च प्रवेश करी लिया। वानप्रस्थ आश्रम कुसी आखदे? घरै कन्नू मोह ममता तोड़ी ओड़नी। 25 साल, 50 साल घर आह्लें लेई किश कीता। गधे आंगर जि'यां गधा ढोई ढोई घर आंदा ऐ, पुन्न पापा दियां पंडां बंदा बी ढोई ढोई घर आंदा ऐ घर आह्लें लेई। और फिर ओह्दे बाद उ'न्नै अपने लेई किश करना ऐ कि में हून अग्गें बी जाना, नमीं त्यारी ऐ, मुड़ी अग्गें बाल बच्चा मिलना ऐ, टब्बर मिलना ऐ, शरीर मिलना ऐ, ते में किश कमाई कीती दी होग ते अग्गें मिगी थ्होग। अपने लेई बी किश कमाना। अपने लेई 50 साल दे बाद वानप्रस्थ आश्रम च प्रवेश करी जाना। वानप्रस्थ आखदे, घरा चा मोह मुक्ति होना ते परमात्मा कन्नै प्रेम पाई लै। मोह पटोंदा बड़ा औखा। जित्थै 50 साल गुजारे दे होन ना, उत्थै ममता बनी दी होंदी ऐ, उत्थूं मन नेईं निकलदा। नाली दे कीड़े गी तूं नाली चा बाहर कड्ढी ओड़ गंदा बिच्चा, ते ओह् खुश निं होंदा बाहर निकले दा, ओह् मुड़ी नाली च। उत्थै उसी सुख मिलदा, उत्थै उन्नै उम्र कड्ढी दी, उत्थै पले दा ओह्। इ'यां गै बंदा मुड़ी मुड़ियै परमात्मा आह्ली बक्खी निं जंदा, घरा आह्ली बक्खी जंदा, मोह निकलदा ही नेईं बंदा। जिसलै पुत्तर होंदे ना, ते बब्ब खरै उं'दी जूठी रुट्टी नेईं खंदा। ते जिसलै पोतरे होंदे, ते उं'दियां लावां चटदा फिरदा फिर। मोह घटदा नेईं, मोह बधदा घरै कन्नै। जि'यां जि'यां साढ़ी उम्र बीतदी जंदी ऐ, इ'यां इ'यां साढ़ा प्रेम घरै बिच्चा निकलदा नेईं, परमात्मा कन्नै लगदा नेईं। लगदा तां ऐ जे बचपन बिच गै असें कोई परमात्मा दा सिमरन कीता। घरै बिच इ'यां रौह्ना जि'यां पानियै च कमल फुल्ल रौंह्दा ऐ, पानियै बिच रौंह्दे होई बी अपने आप गी पानी निं लग्गन दिंदा, परमात्मा कन्नै रखदा। वानप्रस्थ आश्रम च प्रवेश। और धर्म प्रेमी बंधुओ, कदें इ'नें गल्लें दा पालन करदे करदे जीवन व्यतीत करे बंदा, ते घरै बिच सुखी रौंह्दा ऐ, लड़ाई नहीं लगदी, निक्के बड्डे दा मान सम्मान होंदा ऐ और परमात्मा दी भक्ति। जित्थै सारे जी बेहियै कट्ठे रुट्टी खंदे होन, कट्ठे आरती करदे होन, घरै च कदें लड़ाई नहीं लग्गे, ओह् घर स्वर्ग ऐ, घर गै स्वर्ग ऐ। ते जिस घरै बिच कलह पेई दी ऐ, लड़ाई ऐ, इक दूए दा मान सम्मान कोई नहीं, पैसा जिन्ना मर्जी होए, मैह्लें पर छाल मारदे मरदे दिक्खे, जित्थै कलह पेई दी होए। एह् सारियां ज्ञान दियां गल्लां न, निक्के बड्डे दा मान सम्मान। और धर्म प्रेमी बंधुओ, कदें मर्यादा दा, धर्म दा पालन करदे करदे अस तीर्थे बी नहीं जान होऐ, मंदर बी नहीं जान होऐ, ते परमात्मा खुश रौंह्दा ऐ। जे बंदे कोल ज्ञान ज्यादा होऐ, अमल नहीं होऐ, ते ओह् ज्ञान बी पार नहीं लांदा, ओह् भक्ति बी पार नहीं लांदी, जिस भक्ति दे विच खोट होऐ, खोट होऐ। भक्ति करै दा अपने स्वार्थ लेई, पैसे कमाने लेई, ओह् बी स्वार्थ दी भक्ति ऐ। केह्दे वास्ते? धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्ते आखदी, राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ बोल नहीं सकता, एक सतबैंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। कोई माता पतिव्रता धर्म का पालन करदी है, तो ओह्दा परमात्मा इन्ना खुश होंदा है कि ओह् समझी लैओ ओह्दा कल्याण होए दा, भावें ओह् मंदर जा दी है, भावें नहीं जा दी। ते इक मंदर जा दी ते कम्म करा दी कबत्ते, ते उसी मंदर पार नहीं लाई सकदा, ओह्दा धर्म पार लांदा, धर्म ते ओह् करा दी। लोक दिखावे पर परमात्मा खुश नहीं होंदा, अंदर जेह्ड़ी सच्चाई है ओह्दे उप्पर परमात्मा खुश। बाबे फरीद ने 12 साल भक्ति की, तपस्या की। ते 12 साल तपस्या करियै दिक्खेआ कि कमाया केह्? बैरी दे उप्पर चिड़ियें रौला पाए दा, ओह् थल्लै अक्खां बंद करियै तपस्या करा दा। उन्न मनै च सोचेआ, 12 साल भक्ति कीती ऐ, दिक्खां मेरे च किन्नी शक्ति आई। उन्नै आखेआ, "मरी जाओ सारियां चिड़ियां।" ते मरी गेइयां चिड़ियां। फिर उन्नै आखेआ, "उड्डी जाओ सारियां चिड़ियां।" ते उड्डी गेइयां, जींदियां होई गेइयां। ते बाबे ने समाधि खोली ते आखन लगा, "हून की करना भक्ति करियै? हून ते में पुज्जी गेआ, मेरे च बड़ी शक्ति आई गेई।" परमात्मा ने दिक्खेआ, मेरा भक्त भुल्ली गेआ। अगर कोई परमात्मा दा भक्त खुंझी जंदा ना, गलती होई जंदी ना, ते मन सच्चा होऐ ते परमात्मा ओह्दी बांह फड़ियै मुड़ियै रस्ता पाई ओड़दा। परमात्मा ने आखेआ, "इसी अहंकार आई ऐ, है ते मेरा भक्त ऐ।" उन्हां दा अहंकार तोड़ने वास्तै रस्ते विच इक देवी पानी खूहै चा कड्ढा दी ते कड्ढी कड्ढी डोह्ली जा। इक कोला इक भला। ते बाबे गी त्रेह् लग्गी दी ही, उन्नै आखेआ, "कुड़िये, पानी पला मिगी।" उन्नै आखेआ, "बाबा, बलगी जा, मिगी 10-20 बाल्टियां होर डोह्ली लैन दे, फिर तुगी पानी पलानी।" उन्नै आखेआ, "तूं कोई मूर्ख लग्गनी ऐ, ना कुसै गी पला दी, ना कुसै गी पानी खूहै दा कड्ढी कड्ढियै बाल्टियां डोह्ली जा दी, ते मिगी तूं पानी पला दी निं।" उन्नै निं ओह्दी बक्खी ध्यान कीता, पानी दबा दब कड्ढा ते डोह्ली जा बाल्टी, ते अक्खां बंद करियै राम राम आखदी। बाबे गी गुस्सा चढ़ेआ, उन्नै आखेआ, "में तुगी सराप देई ओड़ना ई, तूं मेरी बक्खी निं दिक्खेआ, तूं मेरी भक्ति निं दिक्खेआ, मेरी तपस्या।" उन्नै भगवान कृष्ण आह्ली बक्खी ध्यान कीता कि एह् बाबा कु'न ऐ? भगवान कृष्ण ने आखेआ, "देवी, एह् फरीद ऐ, एह् 12 साल तपस्या करियै ते चिड़ियां मारियै जंगल बिच आई ऐ।" पता लग्गी गेआ उसी। उन्नै आखेआ, "बाबा, इत्थै चिड़ियां नेईं जेह्ड़ियां जंगल च मारी आए, तेरा सराप बी मिगी नेईं लग्गी सकदा, में पतिव्रता नारी। और पानी इ'यां नेईं डोला दी, इत्थूं 100 क्रोह दूर मेरी स्हेली दे घरै गी अग्ग लग्गी दी ऐ, में अग्ग स्हाला नी आं। मेरा पानी इत्थै नेईं दिक्ख, उत्थै दिक्ख जित्थै अग्ग लग्गी दी ऐ, 100 मील दूर इत्थूं जा। जे शक्क ऐ ते जा दिक्खी लै।" बाबा फरीद दंड मस्तक होई गेआ। "देवी, तूं इन्नी भक्ति कुत्थै कीती, इन्नी तपस्या कुत्थै कीती जेह्ड़ा तेरा 100 मील पानी जा?" उन्नै आखेआ, "में ब्होई दी आई, 4 दिन ब्होए दे आए दे होआ हा, ते रातीं 11 बजे मेरे पति गी त्रेह् लग्गी सपने बिच। ओह्दे कोला आवाज निकली कि पानी।" मी 11 बजे पानी गलास लेइयै ते ओह्दे पैरें आह्ली बक्खी खड़ोई रेही। ओह् सुत्ते दे आवाज निकली, ओह्दे आखै, उन्नै पानी मंगेआ ना हा, इ'यां सपने बिच बात। मी पानी लेइयै खड़ोती रेही। बडलै 4 बजे उसी जाग आई ते उन्नै दिक्खेआ, "देवी, तूं पानी कि'यां लेई आई? मी ते मंगेआ निं।" उन्नै आखेआ, "11 बजे तुसें पानी मंगेआ।" वाह, ओह्दी भक्ति। भगवान कृष्ण प्रसन्न होइये कि पतिव्रता नारी होऐ ते ऐसी, अज्ज ओह्दे पीना ते पी, मोया कुल्ले दा खड़ोती दी में। भगवान कृष्ण ने दर्शन दित्ते ओह्दी भक्ति दे उप्पर। उन्नै आखेआ, "बाबा, तेरा सराप बी मिगी नेईं लग्गी सकदा, जेह्ड़ा तूं चिड़ियां मारियां ऐ, इत्थै नेईं तेरा भेख चलदा।" बाबा उस्सै बेल्लै परतोया ते मुड़ी जंगल च चली गेआ। मां कोल गेआ, मां ने आखेआ, "तेरी भक्ति पूरी होई। तूं केह् खाद्धा?" उन्नै आखेआ, "दरख्तें दे पत्तर खाइयै में भक्ति कीती।" उन्नै आखेआ, "उं'दे बिच बी जान ऐ, एह् लै लेई जा।" मां ने सुक्की दी लकड़ी दी रुक्की बनाइयै गला च पाई, "इसी टक्क मारी लै गले, जा भक्ति कर।" फिर बाबे ने भक्ति कीती, फिर परमात्मा ने। जिन्नी शक्ति अमल बिच ऐ, इन्नी इल्म बिच नहीं है, ज्ञान बिच नहीं। सनानियां गल्लां सौखियां। जेह्ड़ा कागर होइयै मन उद्धर लग्गी जा, कुसै बक्खी नहीं जा। मन, जिन मन काबू करी लिया, परमात्मा कन्नै लिव लग्गी गेई, समझी लो परमात्मा ने। ओह्दा मरदे होई भी परमात्मा आह्ली बक्खी मन चली जांदा। ओह्दा ओह् जींदे मुक्ति होंदी ऐ, मोए दे मुक्ति थोड़े होंदी ऐ। जींदे मुक्त होई जाना, मोह माया छोड़ी ओड़ी, परमात्मा बिच लीन होई जाना। जींदे गै मुक्ति होंदी, मोए दे काह्दी होनी? हुन कोई आखै, "बच्छी मरदे होई मिली जाग, बच्छी बपार होई गेआ, दीया मिली गेआ, ओह् पार होई गेआ, खट्टा पर मरी गेआ ते नरकै ही उठी गेआ, ख'ल्ल मरी गेआ ते स्वर्गै ही उठी गेआ।" एह् निं होंदा। घरै दे बच्छी उसलै दिंदे न ते दीया उसलै दिंदे जिसलै बंदा दी खास मरा दा होंदा, उसी इब्बी निं पता होंदा कि बच्छी मनसना, बच्छा मनसना, दूआ बंदा ओह्दी चूफल फड़कांदा, मनसने आह्ले निं पता। और जेह्ड़ा दीया आटे दा बनाइयै धरदे न, ओह् ते फेही ओड़दे न पैरें कन्नै गै जेह्ड़े आसा पासा। उस दीये ने पार केह् लैना ऐ? सारी उम्र बंदा पाप करदा रवै, जंदे होई बच्छी मनसी लै, दीया लेई लै, मुक्ति नहीं होंदी। जिन्नै सारी उम्र जवानी च दीया बालेआ, जोत बाली, परमात्मा दी भक्ति कीती ऐ, गीता पढ़ी ऐ, गीता सुनी ऐ, उसी जंदे होई भाएं बच्छी बी निं थ्होऐ ते भाएं कक्ख निं थ्होऐ, ओह्दा दीया उ'ऐ पार लाना जेह्ड़ा जीवन बिच बालेआ। जीवन च कदें बालेआ नेईं, मरदे होई दीये दे पार। ऐसा कर्म करो जेह्ड़ा सानू पार लाने आह्ला, पार लाने आह्ला थुआढ़ा जीवन चरित्र बदले, मन गी काबू करे, परमात्मा दा भक्ति ऐ जेह्ड़ी तुसें नसीब होऐ। हर रोज सिमरन करना, रोज परमात्मा दा ध्यान लाना, बल्ले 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 मन ऐ जेह्ड़ा, ओह् काबू आई जाना।